से जो अपने मेहनत और काबिलियत से समाज सेवा, प्रशासन की सेवा और साथ साथ कला में पारंगत है, कला के धनी है, ऐसे कलाकार का आगमन हम सबको गौरवान्वित कर रहा है। और आइए, हम बड़े सम्मान के साथ आमंत्रण देने जा रहे हैं। और आप सभी अभी आपने फाग गीत सुना और आप पंडवानी सुनना चाहेंगे प्यारे सज्जनों? अगर सुनना चाहते हैं तो जोरदार ताली हो जाए। और पंडवानी गायन के लिए हम आमंत्रण देने जा रहे हैं जो किसी परिचय का मोहताज नहीं है। जी हाँ, ऐसी शख्सियत जिन्हें तरुणा साहू के नाम से जाना जाता है और आप हैं इंस्पेक्टर, सब इंस्पेक्टर महोदय, जिस मैं सादर अनुरोध करना चाहूंगा, जोरदार तालियों के साथ स्वागत कर रहे हैं, अभिनंदन कर रहे हैं। और ये मंच और ये माइक हम आपको सादर समर्पित करने जा रहे हैं। आप छत्तीसगढ़ नहीं, पूरे अंतर्राष्ट्रीय पद्मश्री, पद्म विभूषण तीजन बाई, डॉक्टर तीजन बाई के आप शिष्या भी हैं। ये हम सबको गौरवान्वित कर रहा है, गर्व की बात है। अरे सज्जनों, आइए। और यहाँ पे हमारे पूरा तूफानी गुरु। क्या बात! और आपको बताना चाहेंगे कि अभी महोदया जी अयोध्या में राम मंदिर जहाँ पर बना, वहाँ पर आपकी प्रस्तुति, एक बार जोरदार तालियां तो बजाएंगे। अयोध्या में आप राम के दरबार में आ पाए हैं और ये मंच और ये माइक हम आपको सादर समर्पित कर रहे हैं। जय जोहार, जय हिंद, जय छत्तीसगढ़। मैं इंस्पेक्टर तरुणा साहू, नगरी सिहावा के बेटी हरव और नवोदय विद्यालय माना कैंप रायपुर से मोर पढ़ाई होए हे और वर्तमान में मैं हा मंदिर हसौद रायपुर के प्रभारी हरव। रेल सुरक्षा बल में बतौर इंस्पेक्टर पदस्थ हवव। अउ मोला बतात में बहुत खुशी होत हवय। सबसे तो पहले ये पूरा टीम जो अभिव्यक्ति मंच हे, ओकर मैं बहुत बहुत हृदय से आभार और धन्यवाद करत हूँ। और साथ में जो अतिथिगण जो हमर बहुत सीनियर बैठे हवय, और मोला बतात में बहुत खुशी होत हवय कि मोर बचपन के सहेली आमना के पापा, मतलब मोर अंकल जी भी मंच में बैठे हवय। तो आज मैं हा, मतलब मैं ओकर साथ में रहूँ तो मोला बहुत सौभाग्य हे मोला। और नंदा जाही कार्य से तो आप मन अंकल ला जानत हव, है ना, ओकर नाम ह कोई परिचय के मोहताज नहीं हो। और मैं आप मन ये बतात हूँ कि मैं हा तीजन बाई से मात्र 9 साल की उम्र से, इतना छोटे लइका रहे, तब से मैं पंडवानी सीखना शुरू करे हूँ। और अभी ओकर तबीयत थोड़ा ठीक नहीं है, तो मैं मिले बर भी गे रहे हूँ। अउ मोर टोपी ला बोलथे मोला, एला मोला पहिना के देखा कथे। त मैं केहेंव, मोर टोपी ला पहिनबे वो? बोलथे, हाँ बेटी, टोपी बने दिखत हे तो टोपी पहिना दे। मैं कथंव, ले ठीक है, मोर टोपी ला पहिन ले। अउ टोपी पहिनाए हवंव, त बोलथे, अब मैं का करंव वो कथे। त मैं केहेंव, जय हिंद अउ जय छत्तीसगढ़ ला बोल दे। अउ बड़ा सुंदर के साथ ओहा, अगर आप मन ला देखना हे ये सब चीज हा, तो मोर यूट्यूब चैनल हे तरुणा साहू, ओमे सर्च करहू तो सब दिख जाही आप मन, जो मैं बतात हवं। इंस्टाग्राम में। और एकर साथ ही अभी मोर बहुत बड़े सौभाग्य हे कि अयोध्या महोत्सव में मैं हा प्रोग्राम लेके आए हूँ पंडवानी के अपन प्रस्तुति करन ला, जेमे शंकर अर्जुन संवाद और द्रौपदी चीरहरण के लगभग 50 मिनट में मोर प्रोग्राम वहाँ ऑर्गेनाइज करे गे रहिसे। अउ अच्छा बात ये है कि जनरली जो कलाकार होथे ना, वो केवल सम्मान चाहथे, लेकिन आदमी मन का सोचथे, अरे एला कुछ मिलिस नहीं होही, एला कुछ आत नहीं होही, ये कलाकार बन गए हे। लेकिन मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि कलाकार कलाकार होथे, वो बहुत इंटेलिजेंट रहिथे। अउ यही चीज ला मोला कोई मत बोले करके मैं 12th gold medal हवं, नेशनल स्कॉलरशिप होल्डर हवं, अपन सब इंस्पेक्टर ऑफिसर बैच के चेन्नई में मोर ट्रेनिंग होए हे, उहाँ के मैं गोल्ड मेडलिस्ट हवं। अउ साथ ही जो हमर तत्कालीन प्रधानमंत्री रहिसे अटल बिहारी वाजपेयी जी, वहू मोर पंडवानी ला देख के बहुत प्रशंसा करे हवय। तो आज मैं हा सरोरा के जनता के सामने आप मन के छोटे से प्रस्तुति देत हवं, काबर अभी मैं यूनिफॉर्म में हूँ, त यूनिफॉर्म के कोई डिसिप्लिन होथे। अउ अगर आप मन ला मोर प्रोग्राम देखना रही, मैं हा पूरा जैसे तीजन बाई तैयार होके आथे ना, बिल्कुल वैसे ही आहूँ। अउ ये मोर आप मन के चैलेंज है कि आप मन मोला नहीं चिन्ह पाओ। ठीक है, तो ठीक है, मैं हा का है, अभी मोर कपालिक शैली हरे जे मैं हा पूरा हम पंडवानी तमुरा के साथ करथन, लेकिन बस एक मैं अतिथि के तौर पे आए हूँ, तो आप मन ला मैं छोटे से अंश सुनात हवं। त छत्तीसगढ़ी आथे ना सब झन ला? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। मोर सना ना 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 मोहा। मोर वीणा बजावत हरि गुण गावे किशोर। प्रभु आकर लाज बचा लेबे गा मोर भाई, मन भरे सभा दरबार में गा मोर भाई। प्रभु आकर लाज बचा लेबे गा मोर भाई, मन भरे सभा दरबार में गा। थोड़ा सा का है ना, वाद्य यंत्र वाला मोला नहीं देखे हवय अउ मैं मन ओला नहीं देखे हवंव। 1 मिनट, फिर से मैं गावत हवंव। का है ना, बिना सुर लय ताल के मजा नहीं आए। ले, हमर जो अभी जो जिंदा दिल कलाकार जी अंकल जी वो बजात हवय, तो लगत है कि अब मैं गा पाहूँ करके। थोड़ा सा पंडवानी के भी अलग हो जाथे। नहीं, नहीं, कोई बात नहीं। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। मोरे सना ना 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 मोहा। मोरे वीणा बजावत हरि गुण गावे किशोर। प्रभु आकर लाज बचा लेबे गा मोर भाई। प्रभु आकर लाज बचा लेबे गा मोर भाई। ओ समय के बात हरे, कोई अच्छा हो बोल दो भाई। अरे अच्छा हो तो बोल सकत हो, ताली बजाओ। ओ समय के बात हरे, जब अर्जुन हा पशुपति अस्त्र के प्राप्ति बर तपस्या ला शुरू कर दे। का बताओ रागी, जंगल के फल फूल ला खा के तपस्या ला करथे। शंकर भगवान दर्शन नहीं दे। नहीं दे। हो, अर्जुन हो जाथे परेशान। का बोलथे? बोलथे, लागत हे मोर जो तपस्या करत हंव, तेमे बहुत से विघ्न बाधा हवय, तभे भगवान हा खुश नहीं होत हे। नहीं होथे। नहीं होथे रागी। हाँ। यही सोच के हाँ। अर्जुन हा सूखा बेल के पत्ती ला खा के तपस्या ला करथे। अच्छा जी। तभो ले शंकर भगवान दर्शन नहीं दे। हाँ। अर्जुन के आत्मा होथे व्याकुल। हाँ। अपन आत्मा ला ब्रह्मांड में चढ़ा के जब अन्न, जल, सब कुछ ला त्याग के तपस्या करथे ना, हाँ। कैलाश हा खाली पड़ जाथे। पार्वती दौड़ के आके बोले, का बोलथे जी? अरे ये भोला, काय हो गे तोला? अरे कोन तप के तप पूरा हो गे हे? अरे दर्शन दे के आ ना भोला। भोला ला पूछे पार्वती हो, शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती हो, शंकर ला पूछे पार्वती। दर्शन कब होही, भोला ला पूछे पार्वती। रामा, दर्शन कब होही, भोला ला पूछे पार्वती। कोन हे तपसी, कोन हे वो भाई, भोला ला पूछे। अरे ये भोला, काय हो गे तोला? कोन तरसी के तप ह पूरा हो गे हे? अरे दर्शन देके आ ना ओला। अच्छा जी। का कबे रागी? हाँ? हमन पत्नी मन कतना भी चिल्लात रहन, पति के कान में जूं तक नहीं रेंगे। होथे नहीं रे? हाँ। बस वइसने भोला अउ पार्वती के हाल चल रहा है। हाँ। शंकर भगवान हा धीरे से आँखी ला खोल के बोलथे। का बोलथे? बतात हँव गा, बतात हँव काला बोलथे। बोलथे, पार्वती, तैं जो सोचत हस, वो ह वो नहीं होय। पार्वती कथे, मैं जो सोचत हूँ, वो ह नहीं होय, त कोन हे वो ह? पार्वती, अगर मैं तोला बता दूँ ना, त तैं भरोसा नहीं करबे। पार्वती बोलथे, अच्छा, अइसे कोन हरे वो ह कि मैं भरोसा नहीं करूँ? नहीं करस पार्वती तैं ह। पार्वती गुस्सा में बोले, बताबे तब तो करूँ ना। शंकर भगवान ह बड़े मुस्कुरा के बोले, वो तो कुंती के लाला ए गा, धर्मराज के छोटे भाई हे। वो तो कुंती के लाला ए गा, धर्मराज के छोटे भाई हे। वो तो बान धारे अर्जुन हे भैया, वो तो बान धारे अर्जुन हे, वो तो बान धारे अर्जुन हे भैया, वो तो बान धारे अर्जुन हे। पार्वती, वो कोनो अइसने वइसने मनखे नहीं हे। अरे वो हा बानधारी अर्जुन हरे। का कबे रागी, माता पार्वती के बात ला वो मानतेच नहीं हे। दूनों झन में बहस चलत हवय। पार्वती बोले, हाँ? जान दे, तोर तपस्या ला कोनो एक कनी करथे ना, तहन तैं हा ओला अपन मुड़ी म चढ़ा देथस। मैं नहीं मानँव तोर बात ला। अच्छा जी। शंकर बोले, नहीं मानस? पार्वती बोले, नहीं, मैं नहीं मानँव। त एक काम ला करबे पार्वती। हाँ, का काम ला करहूँ? आज तो मैं खाना वाना भी नहीं खिलाऊँ, काबर के ना, ये डोंगरी हाल हाल के हाल हाल के गिर गे हे। आज तो भूखे पेट रखहूँ मैं, तब जानहू मैं औरत का होथे। अच्छा। शंकर बोले, तैं गुस्सा मत हो पार्वती, एक काम ला करथन। पार्वती बोले, का काम करबो? गुस्सा बस मत कर, बाकी सब काम ला मैं कर दूँ तोर। चल एक काम करथन, तैं बन जा शिकारनी, मैं बनथौं शिकारिन, तैं बन जा शिकारनी, मैं बनथौं शिकारिन। दूनों झना दर्शन दे बर जाबो गा भाई। दूनों झना दर्शन दे बर जाबो गा भाई। सुन ना, शिकारी अउ शिकारनी के वेश बना के, हाँ? सुकर नामक राक्षस के बरहा बना के रागी। चल, चल, परीक्षा ले बर। इस तरह माता पार्वती के गुस्सा ठंडा हो जाथे। हाँ? सुंदर शिकारी अउ शिकारनी के वेश ला बनाथे। सुकर नामक राक्षस ला बरहा बना के उठा के धनुष जब बाण ला छोड़थे ना, तब सना ना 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 ये भैया, बाण हर जावे भाई। तब सना ना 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 ये भैया, बाण हर जावे भाई। तब सना ना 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 ये भैया, बाण हर जावे। का बताबे रागी? हाँ? बाण ह जाके, अच्छा। बरहा ला लगथे। अच्छा। अउ बरहा ह मार पिरा के, अच्छा। अर्जुन के आगू कोति ले निकल जथे। अर्जुन मार भूखा प्यासा तपस्या में बइठे रहय। पार्वती कथे, मैं नी जांव ददा अर्जुन करा, कोन जनी ये गुस्सा उस्सा में तीर वीर मुही चला दिही, मिही मर मुरा जाहूं कहिके पार्वती ना, हाँ। एक ठो पेड़ के ओधा ला धर लेथे। हाँ। अउ एक कोती भोले बाबा कोई पीछू में चल देथे। अच्छा। अर्जुन के तपस्या भंग होथे रागी। हाँ। चिल्ला के बोले। का बोलथे जी? अरे ये बरहा, आज तो मोर सब दिन के तपस्या ला भंग करे हस। अच्छा। आज तोला मारे बिना नहीं छोड़ंव रे। हाँ। वो कोती भोले बाबा हा, हाँ। जो शिकारी के वेश में ते बोले, अरे ये तपसी! बाण ला झन चलाबे, ये मोर शिकार हे। अच्छा। ये बाण ला चलाबे ना, तो मोर नहीं होही। कोई नहीं होही। मार आमने सामने भक्त अउ भगवान रथे दादी। हाँ? तपसी के भेष में अर्जुन बोले, अरे ते चुप रह। अच्छा। पहिली एला मोला बरहा ला मारन दे, जे मोर तपस्या ला भंग करे हवय। हाँ। तहन तोरो संग निपटे बर ना मोर भुजा में ताकत हवय। अच्छा जी। मारे गुस्सा के उठा के धनुष बाण चलाथे ना। अच्छा। तब सना ना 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 ये भैया, बाण हर जावे। तब सना ना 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 ये भैया, बाण हर जावे। तब सना ना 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 ये भैया, बाण। का बताबे रानी? अच्छा। बाण जोर से मारे हे। मार, बाण जाके। अच्छा। बाण जाके अउ बरहा ला लग जाथे, अउ बरहा उही करा मर जाथे। मारे गुस्सा के आमने सामने भोले बाबा अउ अर्जुन। हाँ। भोले बाबा चिल्ला के बोलथे। का बोलथे जी? बता दे ना, अब्बड़ लकर लकर करथे मोर रागी हा। अब जानना घलो हे। बोलथे, मैं तोला बार बार चेता रहेंव, ये मोर शिकार ए, तभो ले तेला मार डरे हस। अब आज तोला मरे बिना नहीं छोड़ंव रे। मार गुस्सा के अर्जुन बोले, अबे शिकार ला तो मैं मार डाले हूँ, अब मैं तोला नहीं छोड़ंव। मार गुस्सा में पार्वती लुका के देखत देखत बोलथे, का करों दाई, होगे कमाल। तब जंगल ठठाए हे गा, भुजा ला मिलावे भाई। तब जंगल ठठाए हे गा, भुजा ला मिलावे भाई। तब दूनों झन ये भैया, लड़त हावे भाई। तब दूनों झन ये भैया, लड़त हावे। तब दूनों झन ये भैया, लड़त हावे। वोला वो मारे, वोला वो मारे। अर्जुन मारे चार मुक्का। अच्छा। अउ भोला मारे एक मुक्का। पार्वती पेड़ के आगू में रहय, बोलथे, का करों दाई? मोर भोला तो हवे बुढ़वा, हाँ। अउ अर्जुन तो हवे जवान। लागत हे मोर भोला के हड़ा गोड़ा नहीं बाचे। अरे ये भोला, काय होगे तोला? का करों दाई? मिहिच मोर भोला के बात ला नहीं माने, वो परीक्षा ले बर अर्जुन के आगे। लागत हे मोर भोला के हड़ा गोड़ा नहीं बाचे, मैं का करों दाई, मैं का करों? ए कोती भोले बाबा उठा के वज्र मुटका जोर से लगा देथे। हाँ। अउ अर्जुन हा उही करा मूर्छित हो जाथे रागी, मूर्छित, हाँ। मतलब बेहोश हो जाथे। हाँ। मार खुश होके पार्वती ओधरे जो लुका रथे ना, दौड़ के आके बोलथे, अरे मर गे, मर गे गा, अर्जुन ह मर गे भाई, मर गे, मर गे गा, अर्जुन ह मर गे भाई। देखी के द्रौपदी खुश हो जावे गा भाई, देखी के द्रौपदी खुश हो जावे गा भाई, देखी के पार्वती खुश हो जावे गा भाई। माता पार्वती बोलथे, वाह भोला वाह, मैं तो कहत रहे हों, ते तो बुढ़ा गे हस। अच्छा। लेकिन भोला ते तो जवान हवस, ते मार डरेस अर्जुन ला। शंकर भगवान बोले, पार्वती, हाँ बोल ना, का होगे? ये तोला मरे दिखत हवय? हाँ, हाँ, भोला बिल्कुल मर गे, तहूँ देख ले। पार्वती, ये मरे नहीं हे, ये केवल मूर्छित होय हे। अउ जब एकर मूर्छा भंग होही ना, मोला चट्टान में घुमा के अइसे पटकही पार्वती कि मोर हाड़ा गोड़ा नहीं बाचे। ओकर बात ह चलते रह रागी। अर्जुन के मूर्छा होथे भंग, चिल्ला के बोले, का बोलथे? काय शिकारी? अच्छा। मारे बिना नहीं छोड़ों रे। माता पार्वती ला आगू ढला के बोले, ये हे वो, ये हे वो। माता पार्वती बोले, बेटा अर्जुन, अरे मैं हरों, मैं पार्वती माता हरों, मैं भोले बाबा हरे। अर्जुन बोलथे, मैं नहीं जानों तुमन ला, तो पता नहीं कहाँ से तुमन बहुरुपिया बन के आ गए हो। अर्जुन पलक ल झपकथे, का देखथे रागी? का? देवी सिंह सवारी, भोला बाजू खड़े हे। देवी सिंह सवारी, भोला बाजू खड़े हे। हाथ में डम डम डमरू ये तो बाजेगा भाई। हाथ में डम डम डमरू ये तो हे भगवान, मैं सपना देखत हों कि हकीकत हे? अउ अगर ये हकीकत हे तो मैं तो भोले बाबा ला जम के कूटे हवंव। मैं का करूं, मैं का बोलूं ए मन ला? माता पार्वती बोले, बेटा अर्जुन, मैं तो तपस्या से प्रसन्न हों बेटा, तोला का चाहिए ते मांग। अर्जुन बोले, माता, मैं हा पशुपति अस्त्र तपस्या ला करे रहे हूँ, लेकिन अब मोला कुछ नहीं चाहिए। मैं तो भोले बाबा ला बहुत मारे हूँ माता, मोला माफ कर दो। पार्वती बोले, बेटा अर्जुन, भोले बाबा बोले, बेटा अर्जुन, तोर तपस्या से हमन बहुत प्रसन्न हन, हमन बहुत खुश हन बेटा। ले, ते पशुपति अस्त्र ला ग्रहण कर, अउ ते हा जीत गे हस बेटा, ते जीत गे हस। बड़े प्रेम के साथ अर्जुन हा पशुपति अस्त्र ला ग्रहण करके बोलथे, का बोलथे? जय जगदम्बे ला प्रणाम, भोले बाबा ला प्रणाम, जय जगदम्बे ला प्रणाम, भोले बाबा ला प्रणाम, जय जगदम्बे ला प्रणाम, भोले बाबा, जय जगदम्बे।